त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो अभी हमन अंते जावत हन नीला पानी। तो जात रहेन त का बोलथे दे, का मडगार्ड नहीं गा, चैन कवर हा टूट गे हवय, मतलब एखर नट बोल्ट हा मतलब छोड़ दिस हे। ए देख सकत हव कहाँ हे, ए दे लंग के हे दे, ए दे। तो अभी हमन ए धरे धरे जाबो हाथ म। अउ संगवारी हो, बहुत दिन हो गे ब्लॉग नहीं बना रहेन, अउ बने का कितना दिन हो गे, 5-6 दिन होत हे। अउ तो आज अभी बनाबो ब्लॉग, अउ चलथन, अभी शाम हो चुके हवय, कितना बजत हे अभी, 5 बज चुके हवय। तो अभी जाबो हमर गांव तीर के नीला पानी। कहाँ होथे वो, सालेकापा म होथे या नौवा पथरा? हाँ, तो संगवारी हो, नौवा पथरा म होथे। अउ बस अभी हमन अभी हवन अपन गांव के अभी मुरुम खदान लंग, है ना। अउ एती बर गाड़ी के जाथा टूट चुके हवय। अउ बस संगवारी हो, अभी निकलबो। अउ धूल देख ले राहुल, बता देथव, हमर गांव के कूड़ादान कमरा बने हवय, ओमा पूरा कचरा वचरा रहिथे, नहीं रे? हाँ। तो चली? चला। तो संगवारी हो, चलथन। का हो? तो संगवारी हो, आशीष भाई ह दई ला हे दे, काय है, ईयरफोन है का? ईयरफोन लाए हवय, है ना, ब्लूटूथ वाला। भैया, कितना पड़े हे? 1300। 1300, ओ my God, ये दादा। तो चला संगवारी हो, चलथन, ज्यादा नहीं गोठियान, अउ बस निकलथन। चला बैठा हा गा। तो संगवारी हो, चैन कवर ला ना गाड़ी के सामने में रख चुके हन अउ निकल गए हन नौवा पथरा बर। अउ देख सकता हो हमर गांव ला, हमर गांव के थोड़ा एती बर खेत खलिहान ला। मडगार्ड के डर। अउ संगवारी हो देख सकता हो हमर गांव के ज्ञान ज्योति स्कूल। संगवारी हो मस्त व्यू आथे ना सामने के हा, एकदम। चल घर चल। तो संगवारी हो, ये तखतपुर रोड आवा, एमा सोझ जाबे तखतपुर पड़ही। अउ हमन एदे अभी मुड़ने वाला हन एती बर राइट साइड मा। ए दे संगवारी हो, इहा देवतरा गए हवय रोड ह, मगर हमला देवतरा नहीं जाना हे, इहें रुकना हे नौवा पथरा मा। तो अभी फिलहाल नौवा पथरा पहुंच चुके हन। ये दे बोर्ड ला देख सकत हो। तो संगवारी हो, अभी रास्ता में रुके हन, मतलब नौवा पथरा में। तो देख सकता पीछे ला काय होई हरे, ये काय है? टाकीज। संगवारी हो, ये अंग्रेज जमाना के काल कोठरी आवे, देख सकता हो दे, छेदरा छेदरा हवय चार ठो। तुमला रुक जा, सामने से देखा। तो संगवारी हो, एती बर तो अभी तार कांटा घेराए हे, तो अपन नहीं जा सकिन, काहे के अभी अई लंग ले देखाबो तुमन का, देख सकथव। अई मन, मतलब के अई ला अंग्रेज ह बनाए हवय, अब अभी बेचारा मन ही उपयोग नहीं कर पाथे, काहे के अपन देश चल दिए हवय, है ना। तो ऊपर में बैठ बैठ के ना बीड़ी पियत रहिस और नीचे में ना घाम माता के ना ओई में बैठे रहे। हाँ, ज्यादा नहीं बोलन, अब चलथन अपन जेती जाना तेन डहर। उठा ना गव लगा। संगवारी हो, बार बार गिर जथे। लो, लोहा टीना प्लास्टिक वाले। तुहर गांव, तुहर गली में आ चुके हन। तो चला संगवारी हो, चालू करथन गाड़ी ला। चलो संगवारी हो, चलथन, गाड़ी स्टार्ट हो चुके हवे। अउ ले लोहा टीना प्लास्टिक, तुहर गांव शहर में पधारे हन वो। तो संगवारी हो, कैसना मजा आत नहीं, बने रहा ब्लॉग में, अउ मजा आने वाला है। अउ अभी हमन निकल चुके हन जाए बर। पानी नीला नीला हो चुके हे भाई, है ना? संगवारी हो, जेना नहीं तेन ला, वो करबो। तो संगवारी हो, अभी हम एती बर मुड़बो एदे लेफ्ट मा, तो ओती बर जाथे सालेकापा, है ना। तो हाँ, हमन एती बर मुड़ चुके हन, है ना। तो चलथन, चला चला चला, घर चला। संगवारी हो, देख सकथा, मस्त एकदम वीआईपी लगत भाई एकदम ना। यहाँ पास फिल्म शूटिंग होने वाला है, करण अर्जुन की जोड़ी, भाग कुकुर भाग। नहीं रे, हाव कहीं ना रे। तो संगवारी हो, हबरने वाला हमन, अउ हबर गे हन का? नारे मा टेढ़ का। संगवारी हो, रुक जा, मैं बोलन धक मोला। ये जो नीला है का रे? तो संगवारी हो, फाइनली आ चुके हन हमर गांव तीर के नीला पानी में, है ना। अउ संगवारी हो, ये ईयरफोन लगाए हे अभी। अउ आशीष भाई, तो संगवारी हो, आशीष कहत रहिस के नीला हवय, पानी हवय, एती बर आके देखत हन त पूरा भाई घुसने हवय। तो संगवारी हो, चला उतरथन थोड़ थोड़ नीचे नीचे, थोड़ थोड़ नीचे नीचे। अउ हमन आए हन त हमला लगत हे पानी ह थोड़ा पानी कस लगत हे, मगर नीला पानी, नीला पानी सुने रहेन त आए हन, है ना। संगवारी हो, देख सकथा नीला पानी ला। मोला कोनो ढंग से नीला पानी नहीं दिखत हे, काहे के एमा नीचे में ना पथरा होही, ओखरे वजह से ह नीला नीला दिखत हवय, है ना। तो पानी ह तो नीला नहीं हवय, काहे के देख तुमला देखाथन, ए दे हवय का नीला, ले बतावा तुही मन। कोन मारिस पथरा? तैं? ए बाँच गे संगवारी हो, लड़ाई मच जतिस अभी। अब आशीष, काला धोवत हच? हाथ ला बस ला। रगड़ के धोवत हच। अरे, अरे। संगवारी हो, यहाँ मैं आके फंस चुके हूँ, इसे लगत हे, काहे के पानी ह नीला नीला लगत हे। अउ देख सकत हे, एदे तुही मन ह बताहा, एदे कति ल नीला लगत हे। संगवारी हो, काहे के पथरा खदान आवे ना, तो बस एखर ऊपर म पानी ह माड़ गे हवय, ओखरे वजह से तुमला नीला नीला नहीं लगत होही, मतलब महू नहीं लगत हे नीला, मगर पानी साफ हे, बस वही गारंटी देत हूँ। अब एला कोन लाइफ बॉय ला छोड़ के चल दे, जेखर जेखर होही आके लेग सकत हे। चल, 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 चल। ए, गाड़ी स्टार्ट कर। चल, ए, चल, चल। हम फर्स्ट, हम फर्स्ट। ए, स्टार्ट। हम फर्स्ट। गाड़ी चला, गाड़ी चला। ए, काखर लाइफ बॉय दे भुला गे हवय। तो संगवारी हो, थोड़ा दूसरे काम वाला साबुन हे दादा, हम धन तो नहीं छुए हन साबुन ला, हम नहीं छुए दादा, टार दाई। तो संगवारी हो, इधर नया नया खुदाई चलत हे अभी, एदे, है ना, तो एही म पानी माढ़ी त एहू बन सकथे पीला पानी। अबे, एती बर नीला पानी, एती बर पीला पानी। नहीं रे, नीला पानी, पीला पानी। तो चला संगवारी हो, थोड़ा अउ आगू बढ़थन, अउ तुमला देखाथन थोड़ा एकदम गौर से। ये दे संगवारी हो, नीचे उतरत हन अउ दिखाथन तुमन का, है ना। ये ड्रेस, अरे, बड़का साबुन। तो संगवारी हो, देख सकत ह नीला पानी ला, ए डहर मस्त लगत हे जगह हवय दे। साबुन कर फेंक दे, देख तो रे, देखबो का तो दे। मस्त लगत संगवारी हो, देख सकत ह, ए लंग के पानी मस्त हवय, मस्त गड्ढो हवय, देख सकत ह दे। तो संगवारी हो, देख सकत ह, भारी नीला हे पानी ह, अउ नीला का के नाव से तेका मैं बता दंव, भारी गड्ढो हवय अउ पथरा हवय नीचे म, तो ओखरे वजह से नीला नीला दिखत हवय पानी ह। अउ देख सकत ह, एकदम भयानक लगत हवय। एक नंबर गरम हवय। मस्त गरम हे, ठंडा नहीं हे। संगवारी हो, मोबाइल अगर गिरही त दोबारा मिले नहीं दादा, तेखर ले ऊपर चढ़ जाइन। ये जरा बीड़ी। ए दे बीड़ी मिल चुके हवय। तो पी ले रे, आंसू। का करत हच रे? का करत हच? पथरा में। अरे, कहाँ रे टूरा? ए दे संगवारी हो, हमर सब्सक्राइबर मिल गे हवय, तो चला पूछथन। अबे, अबे, रुक तो, रुक तो। ए पानी कब ले नीला हवय? बहुत साल ले। तैं देखे रहे रे? तैं कैसे आए? पानी कहाँ से आए? ओगर के। ओगर के। ओ my God. तो संगवारी, ओखरे मितान आवय आंसू के ना भाई, संगी हे का? अच्छा, अच्छा, बीड़ी पीथा साथ मारे रे, ले, ले, पी कर, है ना? तो ओ दे संगवारी मछली पकड़े गे रहिस। ले संगवारी हो, फिर मिलथन, सब्सक्राइब करे नहीं मोर चैनल ला। ओ दे, बेइज्जती करत संगवारी हो, मोर बेइज्जती करत घोर, इतना बड़े यूट्यूबर के नहीं रे। तो संगवारी हो, यहाँ के हमर मन ह नीला नीला हो चुके हवय, तो वही नीला नीला लगत हे, तो काहे के मोर डांस के थोड़ा तो संगवारी हो, ए ह छोटे वाला नीला पानी आवे नहीं रे, एमा पूरा हाँ, हाँ, ज्यादा मत कही। अउ संगवारी हो, देख सकत ह, मस्त दे, एती बर, एती बर, ए रंग पूरा, ए रंग, ये कुछ नहीं, ज्यादा नहीं करन दादा। संगवारी हो, मन पाटत हे, देख सकत ह आशीष भाई ला, तो कितना मजा आता पाट के ला। अरे, आधा पाव पिया दे गोलू। बेटा। बेटा। तो संगवारी हो, घर जाए के बेरा हो चुके हवय, तो चलथन, हमन एती बर आए रहेन। तो देखे हो, कैसना लगिस तुमला नीला पानी हा। तो जेन जेन नहीं जानत रहा, तेन तेन जान डरे, नीला पानी आवा कहिके। अउ जेन जेन नहीं आया, तेन तेन आहा। अउ एमा एक पइत नहाए मा आदमी मन ह करिया से करिया आदमी मन ह गोरिया हो जाथे, देख रे कस। गजब बेइज्जती है। चला चलथन घर, अउ हमन गाड़ी मोड़ने वाला हन, तो देख सकते देख रे, उतार मत देबे। तो संगवारी हो, घर जात हन अब, बहुत घूम चुके हन नीला पानी ला, है ना। तो कैसना लगिस हमर ब्लॉग हा? अउ पहली बार, अभी पहली बार कहते हैं, दे हफ्ता में पहली बार अभी घर से निकल के थोड़ा ब्लॉग बनाए हन। अउ बाकी समय नहीं मिल पाए, स्कूल जात हन तेखर लिए। तो लाइक, सब्सक्राइब, शेयर सब चीज़ कर देहा, है ना। अउ 700 सब्सक्राइबर हो चुके हवय, तो सब झन ला दिल से, मुंह से, सब डहर से धन्यवाद। अउ 1000 सब्सक्राइबर अउ करा देहा, है ना। हाँ। तो कहा ना बे, सब्सक्राइब करा कि सब्सक्राइब करा। और हाथ पाँव जोड़ा के देना। और हाथ पाँव जोड़ा। तो संगवारी हो करा देहा, संगवारी हो 1000 सब्सक्राइबर। तो फिर मिलबो नया ब्लॉग में, फिर चलथन अभी घर। बाय। बंद करो, हाथ जोड़ के मैं मोदी साहब से गुजारिश करता हूँ।